हाँ तो भैया सब प्रणाम बा रउआ सबके स्वागत बा हमनी के चैनल प्रधान होटल पे। और प्रधान होटल पे अभी बोलो बनी जा तो हमनी के होटल ढकाईच में बाटे जोन आरा और बक्सर 4 लाइन पे बाटे। एजा तरह तरह के खाना मिलेला। रउआ सबके सेफ्टी में तो कहीं के निके कि एजा मने हर प्रकार के सुविधा बा, लैट्रिन के अच्छा सुविधा बा, रहे के सुविधा बा और एजा खाना में सब चीज़ मिली। मने खाना ऐसा कि मने वो शहर फेल हो जी हैं। तो आई हमनी के देखाओ तो नहीं जा खाना के जा लिस्ट बा, हमनी के लिस्ट ले दे दिले बन जा कि आदमी आओ तो एजा अपन देख के बेथी कर ले जो है मैं लिखल बा सब चीज़ मिली। कोनो ऐसा चीज़ नहीं के जौन मने को ना मिली एजा बा। फिर से हेजो लिखल बा मशरूम चिली, वेज चिली गार्लिक, मतलब कुल मैं शहर में मिला लेकिन हमनी के सोच बा कि अब गाँव में कुल दिहल जाओ, कहें कि लोग अब गाँव में भी आदमी खोजत है आइटम। है जब मशीन बा गोड़ जाते वाली